गामां के मजाक देखण आळां नै म्हारी राम राम। तो एक बात बताऊं तन्नै पहले जमाने की। अच्छा। एक किसान था और एक किसान कै एक लड़की। अच्छा। लड़का कोन्या था। अच्छा। और उसकी माँ गुजर गई। हाँ। तो किसान तो अपणे खेतां में काम करै। हाँ। और वा बेटी घर का काम करै। दोनों अपणा बढ़िया गुजारा कर रहे। अच्छा। और वा लड़की थी ना जो किसान की, बहुत घणी होशियार लड़की थी। अच्छा। हाँ, बहुत चतुर। हाँ। हाँ, तो इब वो किसान खेत में हळ जोड़ रह्या, रोटी खा जा और अपणा सांझ नै फिर आण खावै। तो उसकी जब हळ जोड़ रह्या था नै, उसके हळ में कुछ चीज उलझ गई। अच्छा। बांधा बांधा के। अच्छा। हाँ। और तो उसने देख्या भाई, हळ काढ के, के हो गया भाई। तो वो पाई मतलब सोने की उखळी। अच्छा, उखळी। हाँ, सोने की ओढ़ारी उखळी। अच्छा। और तो देख्या, माटी मुटी तारी। हाँ। आख्या तो बहुत सुथरी हाँ। चीज है, बहुत बढ़िया के है। बेचारे नै कदे उखळी सोने की देखी थी नी, के बेरा सोने की है, के की है। गरीब आदमी ना। तो घरां आ गया। घरां अपणी बेटी तै लाग्या कहण, बेटी होशियार थी, सब चीजां का बेरा था। अच्छा। हाँ। तो कहण लाग्या, आके बोल्या, बेटी देखे, मन्नै या पाई सै। अच्छा। न्यू बोली, पापा, या तो बहुत कीमती चीज है। हाँ। बाबू कहा करते उस टाइम पर तो। हाँ। अक बाबू, या बहुत कीमती चीज है। फिर पापा न्यू कह के समझाणा पड़ा, आजकल वाले बच्चा समझ में आ जाए। और तो बोले, बेटे, के है? बोले, या सोने की उखळी है। हाँ। और इतनी बेचांगे ना, अपणा तो सब क्या है कि मौज हो जाएगी। हाँ। इतना धंधा ना करना पड़ेगा तन्नै। हाँ। न्यू बोले, ना ए बेटी, जरा दिन बेरा पट गया ना, तो छो माँ वाली को मेरे ते कौन दी। हाँ। और खाम खाई करा के, कदे राजन दिया, वो आपे धन दे देगा। हाँ। इनाम का चक्कर होया। हाँ, इनाम का चक्कर है कि भाई, और सारे, मतलब, मेरा नाम हो जाएगा, या चीज, हाँ, किसान ने दी। किसान ने दी। और तो नाम का चक्कर तो ये भी, मेरा नाम हो जा, मैं वीडियो में फेमस हो जा, फलान हो जा, नाम के चक्कर तो रहिए जावे। सही है, सही तो। और तो ये वो नाम का चक्कर में बेबे मान्या नी छोरी की, राजा धोरै लेके घर गया। तो ये वो चाल पड़्या हुआ, बोला, पापा डटो एक बार। बोला, जाओ तो सब बताओ, जानते न्यू कहेगा, आके, ओहो, ये तो बहुत बढ़िया उखळी। हाँ। और फिर इसका गैल्या क्यों नी पाई तन्नै मूसळी? और वा कित तै ल्यावैगा फिर तू? हाँ। न्यू बोल्या, ये तू तो न्यू ए बक्की जा कर, न्यू ए कह्या कर, न्यू के का था। अपणा इनाम देगा मन्नै। हाँ। सारी दुनिया मेरा नाम होगा, का ईमानदार आदमी है, राजा धोरै ले गया। हाँ। न्यू बोली, जा भी ना मानता था। तो वे नहीं मान्या तो अपणा डिगर गया। डिगर गया तो वो पहरेदार बैठे थे। वो बोले, बोल्या, भाई, कौन है तू? हाँ। भीतर नहीं जाण देवां। बोल्या, भाई, मन्नै राजा तै एक चीज दिखाणी सै। अच्छा। इनाम देवैगा राजा मन्नै। और बोल्या, मन्नै उसके धोरै भेंट करनी है। न्यू बोल्या, भाई, भेंट तो करवा ल्यावां, बूझ आवां। बोल्या, राजा, एक किसान खड़्या है और वो किसान मिलणा चाहवै। न्यू बोल्या, भाई, भेज दो भीतर। हाँ। एक किसान गाळ में भी कूद रह्या है। अच्छा, हाँ, कूदै सै। हाँ, और तो सीजन चल रहा है। सीजन चल रहा है। और तो बेबे, इब वो भीतर बड़ गया। हाँ। भीतर बड़ गया तो राजा बोल्या, हाँ, बताओ किसान, के काम था? वो चादर में लपेट रह्या था। चादर खोल के ना, अर वे वा उखळी दिखाई दी। न्यू बोल्या, या मन्नै म्हारे खेत में पाई। अच्छा। धरती बाहूं था जब। हाँ। वो देखण लग गया, उठी न्यू न्यू करके ना। न्यू बोल्या, बहुत काम में उखळी, फिर इसका गैल्या क्यों नहीं पाई तन्नै मूसळी? हाँ। वा तू लको रह्या है। अच्छा। पाई तो तन्नै वा भी होगी, हाँ। पर वा क्यों नहीं दी? जब वा मूसळी नहीं देवेगा ना, और तब बोल्या, फिर तन्नै है ना फांसी तोड़ूंगा, हाँ। सूली तोड़ दूंगा। तो वे ये नाम हुआ कर दी, न्यू सुण दे, किसान का ढीला हो गया चेहरा, ओहो। न्यू बोल्या, माथा का हाथ मार के, ओहो, ठीक कहवै थी। बोल्या, हैं? बोल्या, कौन कहवै थी ठीक? बोल्या, मेरी लड़की कहवै थी ठीक। अक के कहवै थी? अक न्यू कहवै थी ना लेके जा। अच्छा। और वो जांदे न्यू कहवैगा, अक बढ़िया सै तेरी उखळी, हाँ। और तन्नै इसकी गैल्या क्यों नहीं पाई मूसळी? हाँ। और बाबू तेरा ओळी आनी पड़ेगी। और वा ए बनी। न्यू बोल्या, अच्छा, तेरी छोरी लड़की इतनी स्याणी, हाँ। अब भाई पहले ही बता दी थी, या बनेगी तेरे गैल्या। तो फिर तो वा तो बड़ी स्याणी सै भी। अच्छा। और बोल्या, स्याणी का ही बेरा पाटेगा। उसकी इतनी क रूई दे दी। अच्छा। न्यू बोल्या, ला तेरी छोरी तै दे दिए। और न्यू कह दिए, इसकी है ना, ताणी बननी है, कातणा पहले, फिर ताणी बनानी, फिर सारे फौज के कुर्ते सीमने इसे में। अच्छा, इतनी मात है। हाँ, बोले, स्याणी का तो जब बेरा पाटेगा। वा एक समस्या तो मिटी नहीं, दूसरी और ले आया। तो आन के ना बेचारा पड़ा आंसू बहावे। न्यू बोली, रोंदा आया। अक बाबू के हो गया, पापा के हो गया? न्यू बोल्या, ए बेटी, जब तेरी मार लेंदा तो किम्मे ना हो रे। बोल्या, मेरे ने तो एक तो वा उखळी कोसली किम्मे दिया नहीं, और एक समस्या या दे दिया, इतनी रुई दिया। न्यू बोल्या, इसती पहले तो काटेगी, और फिर ताणी बनाओगी, फिर सारी फौज के लत्ते सीमने हैं इसमें। बोल्या, बाबू रोवो ना। बोल्या, बेटी रोवो नहीं तो और के है, मौत स्यामी खड़ी है। इसमें तो सारी फौज के लत्ते सीमे। न्यू बोली, कोई बात नहीं, वा झाड़न लागी, न्यू करके उठी। तो उसमें तो दो बिंदोले पड़े लकड़ी के। वा बोली, ला पापा, इन दो बिंदोले ने ले जा और तड़का न्यू कह दिए, अक ला दो बिंदोले लिकड़े हैं उस वक्त ने, और मेरी बेटी ने दिए हैं। हाँ। एक में तो चरखा पीढ़ा बना देगा। अच्छा। और एक में तो बनवा देगा मेरे ताणी बनवाण आले राच। हाँ। खूंटे जोड़े जो भी लग लागे है, ओसळी मुखळी। तो बोले, वा बनवा देगा। तो वो राजा अगले दिन लेके गया। वो बोल्या, अक राजा, बोल्या, म्हारा है ना, ना चरखा, ना पीढ़ा। और बोल्या, ना म्हारा वा ताणी बनाण के राच है। बोल्या, ले, इसमें रुई में दो बिंदोले पाए हैं। और तू मेरी लड़की न्यू कही नहीं मत, इसमें तो एक में तो चरखा पीढ़ा बनवा देगा, एक बिंदोले में तो ताणी के राच। हाँ। तो ये बेई बुझती भी बेई धरती होगी, एक बिंदोला में तो के चरखे पीढ़े बना। हाँ, के बना से, बड़ी स्याणी से। तो न्यू बोल्या, ओहो, वो तो बड़ी स्याणी से। तो उसकी देखो आजमा के कितनी स्याणी से, जै घणी स्याणी और होगी, तो अपने उसका मन मोर चक्कर हो लिया। शादी करा लूंगा। शादी करवा लूंगा। तो ये फिर बोल्या, सुन जा, बोल्या, तड़का तेरी लड़की नै आड़े ल्याइए मेरे महल में। बोले, ल्या दूंगा। बोले, न्यू नहीं, बात तो सुने। हाँ। बोले, हाँ, बता। न्यू बोले, ना तो क्याहें पर चढ़ के आवे। अच्छा। बैठ के आवे। हाँ। और ना पैदल आवे। हाँ। अच्छा। अक ना नंगी आवे और ना किम्मे पहर के आवे। हाँ। और बोले, ना, बड़ी परीक्षा लेता ना भूखी आवे, ना कुछ खा के आवे। और मेरा महल में टेर उतार दिया। अच्छा। तो बेचारा बेबे आया, फिर रोण लग गया। न्यू बोल्या, अक बेटी, उसकी तो और समस्या गल में घाल दी। अक आज के कह दिया? हाँ। बोले, बेटी, न्यू कहे ना तो क्याहें बैठ के आवे, ना पैदल आवे, ना किम्मे पहर के आवे, और ना नंगी आवे, और ना किम्मे खा के आवे, ना भूखी आवे। हाँ। बोले, क्यूकर जागी? हाँ। न्यू बोली, चिंता ना करे पापा, मैं आप डगर जाऊंगी, तू मेरे साथ चल। तो वे वो बोली, बोले, जा पापा, मछली आला का जाल ल्या। अच्छा। तो जाल लिया, वे सारा लपेट लिया अपना उसमें। हाँ। शरीर का नंगी होके ना सारा लपेट लिया, ना तो किम्मे दिखा है। हाँ, ना दिखे। ना वो नंगी। हाँ, ना वो कपड़े। हाँ, ना वो कपड़े, और ना अपने वो नंगी। तो फिर वे उसने के ज्ञान करा, दो एक भूखड़े चाब लिए। दो भूखड़े चाब लिए, और वे फिर एक बकरी मंगा ली। अच्छा। और वा एक टांग तो बकरी पर टेक करी, एक टांग का ताण चाल रही। अच्छा। वा पहुंच गई वे राजा का महल में। तो राजा ने देखी, बोले, न्यू क्यूकर आवे? न्यू बोली, आगे। बोले, आगे। बोले, मेरे तीनों वचन निभा रखे हैं। बोले, पहले तो देख लियो, ना तो मैं क्याहें पे बैठी हूँ और ना मैं पैदल। हाँ। और बोला, फिर मेरी डॉक्टरी करवा ले। बोला, तो डॉक्टरी क्यों आख दे? बोला, मेरा देख ले, मैं दो भूखड़े चाब रही हूँ और ना मैं कुछ खा के आई, ना मैं भूखी। और तो बोला, अच्छा। और बोला, देखो, यो मैं ना कपड़ा पहन रही हूँ और ना मैं नंगी हूँ। न्यू बोला, ओहो, तू तो घणी होशियार सै। ये उसते बोला, किसान ते बोला, इस लड़की गेल मैं शादी कराऊंगा और फटाफट अपना बुला ले, जिसकी रिश्तेदारियां बुलाओ 2 दिन के भीतर है। अच्छा। और कर तैयारी फटाफट। हाँ। बेबे सारा वह चिट्ठी गेर दी, पढ़वा दी चिट्ठी गेर दी, कार्ड कोड। अब भाई राजा की लड़की, उसी किसान की लड़की की राजा गेल्या शादी। शादी से। बेबे सब देखना हो। हाँ, ये इसी गरीब की राजा ब्याह के ले जागा। ब्याह के ले जा। तो वे आगे दुनिया जुड़ गई। हाँ। तो वे एक गां ले जा था। हाँ। बिना ब्याही गां थी, तो उड़ै गाड़ी गुड्डी सब खड़ी, गाड़ियां जा रहे देखने। तो ये वो बोला, "अरे के सै आड़ै?" बोला, "घणा है, मतलब देश इकट्ठा हो रहा है।" हाँ। न्यू बोला, "हुआ क्यों नहीं? एक किसान के लड़के ने राजा ब्याहण आ रहा है।" अच्छा। न्यू बोला, "अच्छा रहा है।" बोले, ले मैं भी देख के आऊँ। तो एक गाड़ी खड़ी थी, उसका गां बांध के और देखण डगर गया। अच्छा। और वे वा ब्यांदड़ थी, वा गां पाछे तै ब्यागी। हाँ। और वो बाछड़ा था, वो उठ उठ पड़्या नहीं करै, छोटा। हाँ, छोटा पड़्या। गाड़ी का तळा पहुंच गया वो। हाँ। और वा गां रांबै है। अच्छा। तो वे उठी दिखी रांबदी, वो भाज्या आया। और देख्या तो वे वा गां ब्या री। इतना वो गाड़ी आला भी आ लिया। हाँ। बोल्या, के करै है? बोल्या, भाई, तेरी गाड़ी का मैं गां बांध गया था, मेरी गां ब्यागी, बाछड़ा काढूं। हाँ। बोल्या, तेरी कोन्या या गां, मेरी गां, बांध अड़े तै। ले। बोल्या, मेरी गाड़ी, मेरी गां। हाँ। न्यू बोल्या, ना रे, तेरी नहीं। क्यूकर भी आपस में लड़ाई होगी। हाँ। होगी बे, पलड़ा। और उड़ै बेबे दुनिया जुड़ गई। बोल्या, भाई, ये बात है। बोल्या, भाई, बात न्यू सै, मैं भी देखण डगर गया इसकी गाड़ी का बांध के। और बोल्या, मेरी गां ब्यागी। बोल्या, न्यू को भाई, वे गां मेरी सै। हाँ। और बोल्या, भाई, तेरी क्यूकर होगी? बोल्या, मेरी गां है, मेरी गाड़ी है, मैं ल्याया था गां गाड़ी है। हाँ। तो वे वो होंदे होंदे वे राजा धोरै बात पहुंच गई, वो राजा धोरै ले गए उन्हें पकड़ के। अच्छा। बोल्या, राजा, देख, 2-3 दिन बीत गए उनके। बोल्या, राजा, यो समझौता ए ना होंदा, यो तो न्यू कहै है मेरी गां, मेरी गाड़ी है। यो न्यू कहै है गां मेरी सै, मैं इसकी गाड़ी का बांध के गया था। हाँ। और तो वे बोल्या, राजा ने के ज्ञान करया? बोल्या, राजा कहण लग गया, बोल्या, गां भी इसे की और गाड़ी भी इसे की है। हाँ। बहुत बढ़िया न्याय करा था। यो क्यों बांधा था इसकी गाड़ी का? बता। यो आप गाड़ी का बांध के ल्या रहा, के था, ना है कोई उठाइयो। हाँ। तो वे बेचारा वे रोंदा हांड्या, वे तो ले गया गाड़ी ने, हाँ। और गां ने अपने बांध ली इस गांव में। वो रोंदा हांडै। किसे ने पूछा, भाई, के करूं, मेरी तो गां बहुत प्यारी थी। राजा ने कर दिया। और राजा ने मेरी गेल्यां बहुत बुरी करी भाई। वो बोले, भाई, राजा ने बुरी कर दी यार, राणी बहुत बढ़िया है। हाँ। और बोले, इस गेल मिल ले ना, तो बात बने। अच्छा। बोले, भाई, फिर या मिलना कित, मिलना को ना भाई। हाँ। ये तो भाई। बे उड़ै एक माली था, वो भाई माली बोल्या, बोल्या, भाई, 2 दिन हो गए, वा बाग में आ गई। और वा आज भी आओगी। बोल्या, अच्छा। म्हारा बाग में छुप के बैठ जा। हाँ। और बोल्या, जब वा आवै ना, जब बात कर। अच्छा। इतनी मदद कर दे। बोल्या, ठीक सै। बैठ गया वे भी थोड़ी। अच्छा। और तो बैठ गया छुप के, बे वा राणी आई घूमण खातर बाग में। हाथ जोड़ के खड़्या हो गया। अक मन्नै कुछ। हाँ, अक राणी, बोल्या, मेरी गेल्यां तो राजा ने अन्याय करया। हाँ, अन्याय करया सै। बोल्या, अन्याय नहीं करया। बोली, के बात है? उसकी सारी बात बताई। हाँ। वा बोली, बोल्या, न्यू ज्ञान कर, एक मछली आला का जाल ले जा। और एक सूखा जोढ़ा गही, और उसमें गेर के मछली पकड़। बोल्या, सूखा जोढ़ में मछली कित पाऊंगी? न्यू बोली, जब तो बात बनेगी। पूरा राजा शिकार खेलण जागा, उड़ै को जागा। हाँ। और वो तन्नै टोकेगा, के करै? न्यू कह दे, मछली पकड़ूं। और वो न्यू कहेगा, सूखा जोढ़ में भी कदे मछली होया। तू न्यू कह दिए, न्यू कह गाड़ी का गां बांध दे तो के अगला की होया करै है। बोल्या, ठीक सै। मेरा नाम लिए ना। हाँ, मेरा नाम लिए ना, मन्नै मार करेगा। मेरी जब फेरे होए ना, हाँ। उसने शर्त करी थी, बोल्या, हाँ। मेरा न्याय करे, हम तो कदे नहीं बोलेगी। हाँ। हाँ, वचन ले ले। हाँ, वचन हो गया था। और तब वे, इब वो लग गया पकड़न मछली। राजा ने उड़ै को जाणा था। राजा बोल्या, अरे, के करै है? न्यू बोल्या, मछली पकड़ूं हूँ। न्यू बोल्या, तेरी आँख फूट रही है, सूखा जोढ़ पड़ा है, सूखा जोढ़ में मछली पाऊंगी। न्यू बोल्या, एक बात बताओ, बोल्या, गाड़ी के गां बांध दे और अगले की हो जावै वा गां, तो ये सूखा जोढ़ में मछली पा नहीं सकती, वो मछली मेरी नहीं हो सके। हाँ। बोल्या, एक गां का, ना एक गाड़ी का, मन्नै गां बांध दी, हाँ। और वा गाड़ी आले की गां कर दी, हाँ। तो बोल्या, ये मछली नहीं पा सकती सूखा जोढ़ में। हाँ। न्यू बोल्या, तू तो कोन्या इसा, तेरे तै न्यू बताया, बात बताई किसने? हाँ। नहीं तो बोल्या, तन्नै कोल्हू में घसीटूंगा। बता। हाँ। ये डरदा ने बता दी वे। राणी का नाम ले दिया। बोल्या, राणी ने बताई, और राणी का आ गया भी शायद चढ़ गई। हाँ, चढ़ गई। राजा कड़े शिकार खेलण जा था, उल्टा बोल गया। बोल्या, उरै आ ना राणी। बोल्या, तेरी मेरे वचन होए थे फेरयां पर। अब मैं जो न्याय कर दूंगा उसने तो फिर दोबारा बीच में बोले नहीं। मन्नै न्याय कर दिया था तो तन्नै बीच में क्यों सलाह दी? वा बोली, कोन्या ना। बोल्या, यू गलत न्याय था राजा। बोल्या, मन्नै इसलिए मतलब बता दी, कोई नहीं मतलब। न्यू बोल्या, ना, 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 मन्नै कहा था उसे दिन त्याग दूंगा। त्याग दूंगा। तो बोल्या, आज हम तू मेरे महल में तै अभी लिकड़। अच्छा। अर जो तन्नै अच्छी चीज लागै मेरे महल में, वा ले जा। अच्छा। मैं मना नहीं करूंगा, ना कदे उल्टी मांगूंगा। हाँ। अर इबे लिकड़। वा बोली, राजा, बोल्या, इब तो रात होगी। अर बोल्या, मैं तड़के चली जाऊंगी। अर बोल्या, थोड़ी हाण में तेरा चेहरा और देख ल्यूं। दोनों जणे एक बार खाणा सांझ आला और कट्ठा खा ल्यां। अर बोल्या, थोड़ी हाण पासे खेल लेंगे आपां। अच्छा। अर बोल्या, मन्नै बोल्या, आज रात दे दे, तड़के मैं बखते चली जाऊं। अच्छा। बोल्या, ठीक सै। तो वे भी उसतै ही कह्या नौकर तै, बढ़िया खाणा बणा भाई, बढ़िया जी मदरा प्या। हाँ। अर भाई, म्हारे पासे सार बिछा, चौपड़ सार बिछा दे। तो बेबे उन्नै वा करया मदरा पान। हाँ। अर बेबे खाणा खाया, अर वे चौपड़ खेले, वे राजा कै वा चढ़ गई बेबे। हाँ। चढ़ गई तो वे कुर्सी पर लुढ़क गया नी। हाँ। तो वा नौकरां तै बोली, आओ भाई। बोल्या, हाँ राणी। बोल्या, इस राजा नै न्यू का न्यू कुर्सी पर अर म्हारे कमरे में बैठा के म्हारे गाम में। अच्छा। अर मैं आप करूंगी, फिर जो करूंगी, खाट बिछाइयो। हाँ। अर इसकी उड़ै सुआइयो। अच्छा, बोल्या, ठीक सै। कुर्सी ले गए वे वो तो। अर वे उड़ै कमरा था, अर वा राणी भी चली गई गैल्यां। खाट बिछा दी। अर सो गई। अपणे बाबू तै बोली, बोल्या, बाबू, हाँ। बोल्या, एक काम करिए। हाँ। तू है ना अड़ाइए ना बीच में, अर ना दिखाई दिए, मैं इस राजा गेल्यां, मेरी गेल्यां न्यू न्यू करिया, मैं न्याय लूंगा। हाँ। बोल्या, ठीक है बेटी, मैं तो पहले ही कहूँ था, अक तन्नै त्याग देगा ही कि मैं ना राख्या करें। थोड़े दिन राख्या करें। अर तो इब बोल्या, ठीक सै बेटी, मैं नहीं दिखूंगा। तो वे राजा की रात नै आँख उघड़ी। बोल्या, तू मेरे धोरै लोट रही, बोल्या, गई नहीं थारे घरां? न्यू बोली, राजा, इब रात सै, तन्नै मन्नै तड़के की कही थी, तड़के चली जा। बोल्या, चल कोई नहीं, तड़के चली जाइए। तो वे फिर सो गया। हाँ। फिर बेबे उनकी झांकी में सूरज आई वा किरण, अर बेबे वा अपणा बैठी, उसकी उघड़ी आँख। अच्छा। बोल्या, मैं कित सूं? हाँ। बोल्या, तू म्हारे घरां सै। हाँ। बोल्या, तू आड़ै न्यू मैं क्यूकर आया? बोल्या, मैं ले आई। बोल्या, तू क्यों ले आई? बोल्या, तन्नै न्यू कहा था कि जो मेरे राज में बढ़िया चीज हो ना, हाँ। वा ही ले जाइए अर कदे उल्टी नहीं मांगूंगा। बोल्या, मेरै तो तू पसंद आया तेरे राज में, अर मैं तन्नै लेके म्हारे घर आगी। हाँ। अर इब उल्टी नहीं ले जाएगा, उल्टा नहीं जाएगा, मैं राखूंगी अपणा बणा के। हाँ। बेबे वा न्यू छाती कै चेप ली। हाँ। न्यू बोल्या, ओहो, गजब स्याणी है। हाँ। घणी स्याणी सै, थोड़ी कोन्या। बोल्या, या चीज के त्यागण की थी? हाँ। मैं तो उए त्यागूं था। हाँ। बेबे जब अपणे राज में आ गए, अर वे उन्नै खूब राज करया, न्याय करया। अच्छा। राम राम।